जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त कइसे हो आप मन ह, कमेंट करके जरूर बताहू। तो संगवारी हो, आज मैं ह नवा ब्लॉग चालू करत हों अउ मोर वीडियो ला आप मन पूरा देखो। तो चलो संगवारी हो, ब्लॉग ला चालू करथन। अउ ना, ये देखो, मैं किचन में आ गे हों अउ अभी मैं ह सब्जी बनात हों, ये देख सकत हो। तो चलो आप मन ला दिखात हों। तो संगवारी हो, देख सकत हो, मैं का सब्जी बनात हों, आप मन ला दिखात हों। तो ये देखो, गोभी, आलू अउ शिमला के सब्जी बनात हों संगवारी हो, देख सकत हो। ये देखो, ये देखो संगवारी हो, आलू गोभी के सब्जी। अउ मोर लइका मन अभी दुकान गे हे संगवारी हो, अउ हाबिया ह आ गे हेबे। अउ काय काय ला हे आप मन ला दिखात हों, देख सकत हो, माँ घर ले मोर माँ भेजवा हेबे, देख सकत हो। ये अचार, ये देखो संगवारी हो। तो संगवारी हो, ए हरे आम के अचार, देख सकत हो, बहुत ही स्वादिष्ट हे। मोर माँ मस्त बनाथे अचार जो हे। अउ ये बड़ी हरे, अउ ये देखो, ये मुरकू हरे, जो मोर माँ भेजवा हे, देख सकत हो आप मन। तो देखो संगवारी हो, हाबिया घर आ गे हेबे। हाबिया, कइसे लगिस गाँव में, गाँव गे रहेस त? बहुत अच्छा। अउ ये देखो, ये बच्चा बने हेबे। ये देखो संगवारी हो, गाड़ी चलावत हे, चेहरा भी नहीं दिखत हे एकर। ये देखो, गाड़ी चलावत हे संगवारी हो, अतना बड़ हो गे हो, देखत हस, लइका के गाड़ी ला चलावत हे यार। मिठाई किस खुशी में? गांव से घर आए के खुशी में मिठाई खात हस? ए, आ तो, इतिया। ए, का हरे? खिलौना खेलत हस? ये देखो संगवारी हो, यहाँ खिलौना खेलत हे। अउ मस्त जमा हे भाई खिलौना ला। ये देखो, आप मन ला एकदम से दिखात हों। ये देखो, एकदम मस्त जमा हे। हाँ, हाँ, हाँ। ये देखो, अउ सब्जी बन गे लागथे संगवारी हो। ये देखो, सब्जी बन गे। ये मस्त गाड़ी चलात हे। तो संगवारी हो, आज की वीडियो आप मन ला कइसे लागिस हे, कमेंट करके जरूर बताहू ना बेटा। बोल तो, जरूर बताहू करके बोलो, कमेंट करके जरूर बताहू बोलो। हाँ संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहू आज की वीडियो आप मन ला कइसे लागिस हे। अच्छा लागिस होही त लाइक कर दू, मोर वीडियो ला ज्यादा से ज्यादा शेयर कर दू, अउ मोर चैनल में नया होहू त मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू संगवारी हो।